तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बिल्कुल कंपोजिशन मैटर, बिल्कुल हिट ब्लास्ट मैटर, रंगदारी संग। एगो बात रउआ सबन से कहल चाहब भैया कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत, अगर हमरा चैनल पे आ गए बन तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। और रउआ के बिल्कुल निराश भेले गरज नहीं ऐसे कि हर एक प्रकार के सॉन्ग रउआ सबन के बिल्कुल उचित चार्ज पे उपलब्ध भई जा। हर तरह के गाना लिखिले रउआ सबन खातिर, हिंदी होखे या भोजपुरी होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, विवाह गीत, निर्गुण, पूर्वी या विदाई गीत होखे या धोबी दासू गीत होखे या ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे, हर एक प्रकार के सॉन्ग रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे हमारा चैनल से मिली। तो चलिए देखिए आज के मैटर कैसे बा, आ के तरह से गावक बा, कौन लय से गावक बा, कौन धुन हो, बिल्कुल नया कंपोजिशन बा। तो चलिए देखिए कि शब्द कैसे बा। पहले शब्द सुन ली कैसे बा कि हई बदमाश करीले बदमाशी, डर से हमरा लगावे लोग फांसी। एक बार और सुन ली कि हई बदमाश करीले बदमाशी, डर से हमरा लगावे लोग फांसी। शौक से जिंदगी जीहिले, अपना जिला के हई टापर, रोजे आफर में राइफल दिहिले। तो चलिए देखिए कि गावे के कैसे बा, कोनो भाव में गावे पर वैसे हम गा के भी बताओ तनी कि हई बदमाश करीले बदमाशी, डर से हमरा लगावे लोग फांसी। हे बाछी सुनाओ कि हई बदमाश करीले बदमाशी, डर से हमरा लगावे लोग फांसी। शौक से जिंदगी जीहिले, तो अपना जिला के हई टापर, रोजे आफर में राइफल दिहिले। एक बार और मुखला सुन ली के तरह से गावक बा कि हई बदमाश करीले बदमाशी, डर से हमरा लगावे लोग फांसी। शौक से जिंदगी जीहिले, तो अपना जिला के हई टापर, रोजे आफर में राइफल दिहिले। तो अपना जिला के हई टापर, रोजे आफर में राइफल दिहिले। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबका बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रुआ सबन के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भेल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि सरस्वती पूजा बीतल हाले में, वही में आवाज़ थोड़ा गड़बड़ हो गई बा हमरो। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया कंपोजिशन, कुछ नया मैटर लेके। तब तक के लिए अनुमति चाहते हैं रुआ सबसे। अगर रुआ सबके म्यूजिक भी बनवाओ के बाद तो कॉल कर सकिले हम लगे, बिल्कुल उचित चार्ज पे रुआ के बढ़िया से बढ़िया म्यूजिक मिल जाए हम लग से। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।